बिल्कुल, बिल्कुल। हे अर्जुन, तत्वदर्शी पुरुषों के पास निष्कपट भाव से जाके और साष्टांग दंडवत प्रणाम करे, बोला, फिर तेरे को मर्म की जाणने वाली बात बताऊंगा। तरीका यो है। फिर मिल लगा। मिल लगा। हे भगवान, हे सूरज नारायण, मन्ने बेरा कोनी न्यू करके ना, मेरे पितरां धोरै यो जल पहुंचा दिए भगवान। श्रद्धा। हो गया मंत्री। पहुंच गया रे। ब्राह्मण बीच बास बिसने को, जिनको नीच बताते। लख्मीचंद की भी धी बेटी करें और घराना सताते। अरे बोला, एक ऋषि दान दिखाओ लेकर हम सोते आण जाए। बोला, बहाना तो उसका ले रहे हैं। अरे बोला, वो तो मेरा सब कुछ था, उसका बहाना लेके क्यों बामणां का बकला है? जी, जी, जी। क्यों नरक में जाओ? राग रागनी संगम देख रहे सभी दर्शकों, सभी गुणीजनों को प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आज गांव परावर में बड़े महान हस्ती हैं। परावर पूरा गांव जाण्या गया है, विद्वानों संतों की नगरी रही है। पंडित भरत सिंह जी परावर इनके सानिध्य में बैठे हैं। दो बात ज्ञान ध्यान की जानने की इच्छा लेके आए हैं। तो परमात्मा म्हारा जो ये यज्ञ है, जानने की जो हमारी इच्छा है, और इससे हम तो लाभान्वित होंगे ही होंगे, और जो दर्शक हैं, जो जानने के इच्छुक हैं, उनको भी कुछ मिलेगा इसमें से। तो यही कामना लेके आज पहुंचे हैं जी। बाबा राम राम। राम राम भाई, सभी दर्शकों को, सुनने वालों को हाथ जोड़कर नमस्कार। बाबा से तबीयत ठीक ठाक है? हाँ जी, हाँ जी, ठीक है, भगवान की दया है। तो शुरू करेंगे जी। वो एक दिन वो सुधीर, वो जो हमने वो शिव स्तोत्र वो सुना था, आप वहाँ उस सुरेश के पास आ रहे थे, वो जो नेकीराम रौवारी जी, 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 बिल्कुल, थे ना? हाँ, हाँ, हाँ। तो वहीं से शुरुआत कर लो पहले तो। अच्छा, हाँ, वो उसने मैं कहूँ था, हमारा लोप हो गए। हाँ। और यो, वो फिर उसने उसको मैं सुनाया ना कदे, बेरा वो चीज खत्म कर दी। न्यू ना बेरा भाई, ये टूटो हुआ जी भी ना पाऊं। शायद रलगी होगी जी। हाँ, हाँ। ये वो उसने कदे उसमें सुनी है ना, हमने पाई है ना। हाँ। चलो आप उड़े ते शुरू करो। अच्छा, भगवान का नाम लेके शुरू कर देते हैं। जी। स्तोत्र शुरू कर देते हैं। जी, जी। शिव हरे शिव राम सखे प्रभु, त्रिविध ताप निवारण हे विभो, आज जनेश्वर यादव पाही मम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। कमल लोचन राम दयानिधे, आरे गुरो गजरक्षक गोपते, शिव तनो भव शंकर पाही मम। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। सो जन रंजनी मंगल मंदिरम्, भजति ते पुरुष परमं पदम्, भवति तस्य सुखं परमद्भुतम्। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। जय युधिष्ठिर वल्लभ भूपते, जय जयार्जित पुण्य पयोनिधे, जय कृपामय कृष्ण नमोऽस्तु ते। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। भव विमोचन माधव महापते, सुख विमानस हंस शिवारते, जनक जार ते राघव रक्षि माम्। शिव हरे विजयं कुरु मे वरम्। अवनी मंडल मंगल मापत, जलद सुंदर राम रमापत। निगम कीर्ति गुणार्णव गोपत, शिव हरि विजयम कुरु मे वरम। पतित पावन नाम महीलता, तव यशो विमलम परिगीयते। तदपि माधव माम किमुपेक्षसे, शिव हरि विजयम कुरु मे वरम। अमरतापर देव रमापते, विजय तस्तव नाम धनोपि मा। मयि कथं करुणार्णव जायते, शिव हरि विजयम कुरु मे वरम। अन्मत्त प्रिय चाप कर विभु, सुर सरिद धृत शेखर गुरु। मम विभो किमु विषमं कृतम, शिव हरि विजयम कुरु मे वरम। अहरि अर्जन रंजन सुंदरम, पठति यः शिव राम कृतम शतम। विशति राम रमा चरणाम्बुजे, शिव हरि विजयम कुरु मे वरम। शिव शंभु कैलाशपति महादेव की जय हो। घर में तड़के तनै ला दे, अनिष्ट और जर भूत प्रेत 100-100 कोस दूर बड़े भी नहीं गे। तड़के ला दे उठते, ये वह चीज सै, झाड़ा फलाना ला दे, पराकाष्ठा या सब क्या की। जी, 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 जी। हाँ, गुरु जी ने बताई थी। जय हो, जय हो। क्या बात है, म्हारे गांव में गुरु जी के भी, म्हारे हरिकृष्ण भी बहुत ब्रह्मनिष्ठ, हिंदुस्तान में ना पावै आदमी। उनके गुरु थे जी। मेघनाथ, स्वामी मेघा, ये वे गाते, उन दो रहती आदमी। जय हो, जय। भाई, ये तो इतना पाओ, तू कौन सी किताबां में? एक दिन मैंने कह दिया, वो दिखाओ ना किताब, कई घंटे लाग गए, शास्त्री वो इकट्ठे हो गए, न्यू नहीं पा के देख, कहाँ से, कित से ये स्तोत्र। हाँ, न्यू लो। अच्छा, कहाँ है जी वो? ना, सत्य फिर पाया, पुस्तक में पाया, शिव के वो घणे ने बूझ ली ना। हाँ। पंडित लोग शुभ मुहूर्त में शादी में उसमें गा करें, हाँ। पर एक दो पद कहते हैं, हाँ। पूरा पद तो यो ना कहते हैं। पूरा नहीं कहते हैं। हाँ, ना कहते। मेरा इब न्यू तो याद भी नहीं है। वो पर किताब टोह ल्याए, शास्त्री पंडित थे, वो कहे पास में बोला, फिर उसने उन शास्त्रियों धोरै, पंडितां धोरै टेलीफोन पे, "अरे कहाँ है यो?" मेरे दो तीन पद याद थे, फिर मैं बैठा रहा, मैं तो लेनी थी वो चीज, मैं कहा ना भाई, बहुत ये वो गुरु जी गांव के वो गाया करते, गुरु जी भी गाया करते। तो फिर उनने कई पंडितां से संपर्क करया, बोले, "उड़े देखो," फिर वो किताब धरी पा गया। अच्छा, अच्छा। ये मेरा नहीं याद नहीं, जो घणे साल की बात हाँ, कौन सी उसमें? और बहुत साल हो गए। हाँ, क्योंकि जब तै न्यू करते, मैं हर बुरा सपना आ जा, बोला, "तू ये करे ना तू, हनुमान चालीसा, देवी चोरी ही करा दिए।" बोला, "अच्छा, कदे भी सपने में दब जा, तैनू बता दिए, कोई चोर चके बैठ गया, तूने पिटा, कोई अटैक नहीं कर सकती कुछ।" हाँ, सही बात। हाँ, डर नहीं रह सकता घर में, नहीं मुरझा रह नहीं सकती। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये चीज नकारात्मकता खत्म। पवित्र करने वाली चीज। बिल्कुल, बिल्कुल। भाई, गुरु जी धोरै तो उनने तो वो पंडित जी, मेरे गुरु जी थे, जनो लक्ष्मी चंद के मित्र थे। जो पंडित लक्ष्मी चंद ने जितना जो कुछ बना था, चाहे दो ही भी थे, गुरु जी का सब कुछ याद थे। और भाई, गुरु जी तो सब कहने समझे थे, बेरना सारा महाभारत। आपके गुरुजी पंडित सूरत सिंह जी। सूरत सिंह जी। और देख लिया ना, पढ़ा दियो, पर बेरना इतनी क्यूकर संस्कृत बोले, तेरे को के कहना। कत्ती सब कुछ, हाँ, माँ भाई की रीन की क्या परिभाषा है, समझा बोला, किम बांधवे? पूरी जब प्राण संकटे दुर्भिक्षे राज दरबारे शमशान का स्थिति, स्थिति बांध बोले, होता भाई। कत्ती गूठा छाप जी। हाँ, हाँ। कत्ती गूठा छाप। और न्यू बुझा थे, पढ़े लिखे म्हारे शास्त्री मास्टर थे, हम पढ़े थे, जो रोहतक, हाँ। जाट स्कूल में वो शास्त्रियां तो वो आ गए एक दिन, बोला उसका भटगा में संधि छेद करे। हाँ। और न्यू वो कमो प्रश्न कर देते, हाँ। और पढ़ रहे ना भाई, हाँ। क्यूकर के अंतर थे हम, भगवान जाने। चाला है जी। भाई गुरुजियां ने फिर, उन गुरुजियां ने सारी बात बताई, भाई जनेऊ धारण करवाया। फिर मैं कहा, भाई ये संध्या तो वो भी सिखाई, फिर उन्हें सारी बात। जी, मेरा बोला, ये जीवन मरण है। अगला प्रश्न मेरा यही था। हाँ। हाँ जी, हाँ जी। अक सब क्यां का मां ये चीज करी जा सै। मैं कहा, फिर कैसे क्या शुरू करें? बोला, नहा ले, धो लिया? मैं कहा, नहा लिया। बोला, न्यू नहीं, नहा धो, फिर बताऊंगा। मैं नहा धो लिया। गुरुजियां की बहुत कई भी सेवा करी, घरां सुआए। हैं, रोटी मां, बस न्यू चीज प्राप्त होती है। हाँ, बिल्कुल जी। घर का उसका पाछा लाग ले। हाँ। वो कही थी ना, वो भगवान कृष्ण और उसमें गीता में बतावै हैं। अक इब तो लोग न्यू करें हैं, अक अगले नीचा दिखाणा चाहवैं हैं, हाँ। और उल्टा मुंह कर ले होका, ओए, बोला, तू या बता दे ना, यो तरीका है नहीं। भगवान कृष्ण बताते हैं। बिल्कुल, बिल्कुल। हे अर्जुन, तत्वदर्शी पुरुषों के पास निष्कपट भाव से जाके और साष्टांग दंडवत प्रणाम करे, बोला, फिर तेरे को मर्म की जाणने वाली बात बताऊंगा, तरीका यो है। फिर मिल लगा, मिल लगा। वो इसी तरह से करने से उनसे ये प्राप्त हुई। जी, जी, जी। हाँ, साधुओं से, ऋषियों से और गुरुजियों से उनकी सेवा करके चीज प्राप्त कर रखी है, जो भी करे। जी। तो गुरुजियां ने फिर नहा धो लिए, जब फिर वो आई, वो जल लेके अंदर कर दिया, हाथ धोआ के अंदर, फिर वो पवित्री रुई ले ली। फिर ये अब तो बोला, सोने की अगर अंगूठी है तो सोना पवित्र नहीं होता। मैं कहा, ठीक है। फिर वो जल का लेकर बोला, ले, वो हथेली में जल धर के अंदर फिर वो मंत्र बोला, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वः, स्मरेत् पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरः शुचिः, पुंडरीकाक्षः पुनातु। इनके अर्थ भी नहीं है। ओम आदित्य सब ये, अक ओम अपवित्रः पवित्रो वा, भाई चाहे मैं अपवित्र सूं, चाहे पवित्र सूं। ओम अपवित्रः पवित्र, जो भी जिस भी सर्वावस्थां गतोऽपि वः, सारी अवस्थाओं में, चाहे पवित्र, चाहे ये स्मरेत् पुंडरीकाक्ष, भगवान का नाम पुंडरीकाक्ष है, भाई भगवान का नाम स्मरण करने से मैं पवित्र हो गया बाहर। जी, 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 जी। ये पवित्र का। स बाह्याभ्यंतरः शुचिः पुंडरीकाक्षः पुनातु, हाथ धो लिए, फिर संकल्प बोलते, वो सिखा गुरु जी, फिर वो याद कर लिया, हम भी रोज करण लागे, फिर वो पूरा करो जी। अच्छा, तो फिर वो संकल्प, ओम आदित्यस्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे श्री श्वेतवराहकल्पे जम्बूद्वीपे, ये इनके भी अर्थ समझा रहे थे गुरु जी। और देखो, पढ़ते और सारी संस्कृत बोलते। मखा क्या कि ये सब कहे दैत्यस्य, मखा उन्हें ना बेरा, बूझूं। बोला, मैं बताऊंगा ना। न्यू कहा, ओम आदित्यस्य ब्रह्मणो, न्यू कहे ब्रह्मा की आद से लेके जब से ब्रह्मा ने सृष्टि रची। बोले, यो एड्रेस है। हाँ, न्यू कहे पत्रा द्वारा भगवान तरफ पहुंचाने की, बोले, मुकम्मल एड्रेस लिखेगा तो जाएगी चिट्ठी। जी। तू पूरा अमेरिका में तो घेर दे। अमेरिका में चिट्ठी घेरेगा तो पहले भारत देश लिखेगा, जब वो भारत में आओगी। भारत में तो फिर हरियाणा लिखेगा, हरियाणा में आ जाएगी। हरियाणा में तो रोहतक लिख दिया, रोहतक आ जाएगी। फिर गांव का नाम, आड़ा गांव में आ जाएगी। अपना नाम लिखेगा, बाप का नाम लिखेगा, उड़े मिल लेगी। उड़े ते मकान नंबर सारी चीज कर दे। अरे बोला, जै कुछ संदेह हो तो रजिस्ट्री करा दे, डाकिया हाथ का देगा और दस्तखत करा के ले जाएगा, काम प्राप्त। हाँ, हाँ, प्राप्त। बोला, ये डाक तार विभाग का काम भगवान सूर्य करता है। तो उसके, बोला, यार, रसीद से मगर। जी, जी, जी। ओम आदित्यस्य ब्रह्मा की आद से लेकर, ओम आदित्यस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे, परार्धे नाम है ब्रह्मा जी की आयु आधी बीत ली। जो अगली दूसरा परार्ध हो गया, आधी तो ऊपर जागी। द्वितीय परार्धे, our new कहा कल्प कौन सा चल रहा है? श्री श्वेत वराह कल्पे, श्वेत माने सफेद, श्री श्वेत वराह माने सुअर। अक जब और हिरणाक्ष, हिरणाकशपू थे ना, हिरणाक्ष पृथ्वी ने लेकिन रसातल में जब बड़े तो सब कुछ लोप हो गई, सृष्टि कति को करने के मारे। तो जब भगवान ने वो उन्हें तो वरदान मांग रखे थे, हिरणाकशपू ने, भाई कितना नहीं मरा, कितना नहीं मरा। वो भगवान के द्वारपाल थे पहले हजार। जी। तो उड़े तो जब उस हिरणाक्ष का, उसका अपनी वो पृथ्वी जो थी पहले बिष्ठे के रूप में तर रही थी जल में, ये भी जल में तरा है। जी। तीन हिस्से जल है के साथ पृथ्वी है, इन तीन गुणे में है, ये भी तरा है। पर अब भगवान वराह ने स्थापित कर दी, उसका कल्प चल रहा है। तो उस वराह जब ये बिष्ठे के रूप में तर रही थी, तब बिष्ठे के मुंह लगाना सुअर का काम। बिष्ठा जो सूखण है और जो तर रहा था, उस बिष्ठे ने तो सुअर खा गए। और सुअर का रूप धारण कर लिया। बड़ा विशाल, जितना समुद्र था, इतने मंगनोड़ो सफेद रंग का। आगे देखते हैं, जिसकी भावना जैसी, दुष्ट आदमी तो देख कट रहे हैं। तो उनने फिर वो उस हिरणाक्ष को मारकर उस बेरे तो पृथ्वी रसातल में तै, जल में तै काट कर जल के ऊपर स्थापित कर दी। यो उसका कल्प चल रहा है। ओम आदित्यस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्री श्वेत वराह कल्पे, उस वराह का कल्प से। वराह कल्पे और सात द्वीप सुनो, तुम्हारा द्वीप कौन है? जम्बू द्वीप में रहते हैं। जम्बू द्वीप। जम्बू द्वीप, यो एड्रेस बताऊं था मैं, बताया था, न्यू अमेरिका में था, हिंदुस्तान में, यो एड्रेस है। पंडित जी ने कह रखे ना, बोले, "सत पद गोपत विधि बाग बन, सब करतब निष्फल हो गया, बिना विधि अनुसार है।" लिया के दिया, बोला, "न्यू कोन्या, मतलब भाई, एड्रेस पूरा डाल, जब मतलब की जान।" हाँ, बिल्कुल। कौन रोक देगा? बिल्कुल। कौन रोक देगा? ओम आदित्य प्रणोनि द्वितीय परार्धे श्री श्वेत वराह कल्पे जम्बू द्वीपे। और जम्बू द्वीप में नौ खंड सैं। सारे सात द्वीप सैं, सातां में तो हमारा जो रहा जम्बू द्वीप सै। और किसा में नौ खंड सैं, किसा में आठ सैं, किसा में सात सैं, सारे टोटल 58 खंड सैं। चाहे खंड कह दे उननै, चाहे वर्ष कह दे। अब हमारा यो भरत खंड है, चाहे भरत खंड कह दे, चाहे भरत वर्ष, एक ही बात। जी। एक ही बात। हाँ। ये रहस्य गुरु जी ने किरण के बताया बात। ऐसा ही उपनिषदों में बात सै। हाँ जी, हाँ जी। हाँ, हाँ। हाँ, भरत खंडे आर्यावर्त का, हमारे देश का नाम पहले आर्यावर्त था। जी। अजनाभ वृक्ष। और फिर जो सृष्टि शुरू में मनु महाराज और शतरूपा, भगवान शिव अर्धनारीश्वर थे। और फिर वो स्त्री पुरुष का एक जोड़ा बना दिया उन्होंने, मनु और शतरूपा का। उनके फिर पांच संतान पैदा हुई, दो तो लड़के, उत्तानपाद और प्रियव्रत। उत्तानपाद के दो लड़के थे, ध्रुव और उत्तम। जी। और जो वो प्रियव्रत थे, उन प्रियव्रत का 13 लड़के हुए। प्रियव्रत का लड़का अग्निधर, अग्निधर का नाभि, नाभि का ऋषभदेव, जो 24 अवतार में भगवान थे, ऋषभदेव, जी। सतस्वरूप हरि, जी। अनंत कोटि ब्रह्मांड नायक भगवान ऋषभदेव सतस्वरूप हरि। उनके 100 लड़के थे, उनमें सबसे बड़े का नाम भरत था। ऋषभ जी के 81 पुत्र, बोले शास्त्री, 100 में तो नहीं गिनती कराई उन्हें। अक 100 के के करे थे? ऋषभ जी के 81 पुत्र शास्त्री वेदांती लोग, नौ पुत्र नौ खंड के राजा, भरत ने गद्दी का भोग और नौ पुत्रों ने त्यागी बनकर दुनिया में फैलाए योग। योग। तो वो नौ दिगंबर थे जब, उन जो सारे यो, ये पंथ सै ना यो, बोला फलाना यो, शरियानाथ यो, गोरखनाथ फलाने, और ये दास गिरी, और यो जैन मुनि, उन नौ पंथां ने ये नौ पंथ चलाए थे। जब तो वो सारे दिगंबर थे, इब दिगंबर जैन धर्म में सैं कुछ हाँ जी। रह रहे हैं, एक आधे में और भी होंगे। तो उन नौ योगीश्वरां ने फैलाए थे सारी पृथ्वी पर। ये वो थे, वो। जी, जी, जी। तो फिर उन्हें, और जो वो पांच थी, तो जो सृष्टि का विस्तार बता रखा उन्हें। तो तीन, ये इनका तो हो गए, 13 पुत्र उसको हो गए। प्रियव्रत का तीन लड़की थी, आकुति, प्रसूति और देवहूति। तो जो आकुति थी, वो तो दक्ष प्रजापति के ब्याह दी, जिसके 60 कन्या हुई। और जो वह प्रसूति थी, वह रुचि प्रजापति की ब्याह दी, उन्हें सृष्टि रचना करी थी रुचि प्रजापति ने। जी। उसके 12 लड़के हुए। तोष, परतोष, संतोष, भद्रनामी, शांति, ईड़स्पति, दमकुई, विभु स्वामी, सवन, सुदेव, रोचन। ये उसके 12 लड़के थे। जी। और जो माता देवहूति थी, हम तो माता कहांगे जब तो उनकी बेटी थी, पर हमारी तो बुजुर्ग, बिल्कुल, सब दादी माँ हो ली। हाँ जी, हाँ जी। हाँ। जय हो। तो माता देवहूति थी ना, तो उनको वो भगवान मनु महाराज ने कर्दम ऋषि के ब्याह दी। अब कर्दम ऋषि तो भाई ब्याह में तेरे तपस्या में बैठ गए। बैठ के तो माता देवहूति उनकी सेवा में लागी। 72 चौकड़ी ये युग बीत लिए, एक चौकड़ी दो, एक युग दूसरा, न्यू चार युग बीते, पाछे एक चौकड़ी बोलो, ऐसी 72 चौकड़ी बीत ली ना। जब समाधि खोली, जब देखा तो वा माता देवहूति उनकी आर टेर में लाग रही थी। अब भाई माँ की ना बैठ जा कोई चीज है कुछ भी, उनकी न्यू रक्षा करी थी। देखते ने बोला, "हा, हा, हा, प्रिय, बहुत प्रसन्न हूँ मैं तेरी सेवा टहल से, तेरी भावना से। मांगो क्या चाहती हो?" हाँ, बोले, "अब मांग चाहूँ तो संतान थी, मेरा बुढ़ापा जर्जर हो गया, के बड़ा ही के मांगे?" बोले, "अच्छा, न्यू थोड़ी करी तपस्या।" अपने तपोबल से 20-20 साल की उम्र बना ली दोनों की। फिर नौ तक कन्या हुई पहले, और 10वां भगवान कपिल का जो सांख्य योग का अपनी माता ही। जी, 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 जी। पंडित जी ने गा रखी है लक्ष्मीचंद ने। जय हो। लक्ष्मीचंद सती देवहूति कर ले याद कमाई। एक शंभु मनु ने अपनी लड़की ऋषि करदम जी का ब्याही। करदम जी। गई चौकड़ी बीत 72 ना इश्क न चित पै ल्याई। उसके पति ने दिया हुक्म औलाद करण का, बोला जब नौ कन्या जाई। एक मनवंतर तक ते सेवा कमा, उन 72 चौकड़ियां का 71.5 का एक मनु बदला एक मनवंतर जी। बोले इतना तो बोई भी ना था। भावना ही कोन्या। पुरुष स्त्री एक भाव करे, बोले एक आत्मा जर जा, विश्वास ना बन जाएगी, 100-100 कोस डिगर जा। जय हो, जय हो। जब उड़ा ध्यान ला लेता है। हाँ। जी। तो वो उनका फिर वो उड़े वो हो गया, वो उस उनका वो न्यू सृष्टि का विस्तार चलता हो है। जी। वो ही बताऊंगा, उड़े आ जाओ, फिर उड़े भी आ जाएंगे। यो काम शॉर्ट में खत्म करना चाहूँ भाई, यो सारी तो न्यू ना नाम तो। ये तो जिला के ही रहेंगे। पर चलो, जो आप जी ने जो कुछ पूछना चाहा भाई, हमने बेरा था। बेरा जिसा बता दें, बस बुजुर्गों सुने हैं, और जो जहाँ पर डाउन में भी ऐसा है, जो गुरु जी ने बता दिया, जी, ऐसा ही मिलता है। जी। ओम आदित्य सर्वमणि द्वितीय परार्धे श्री श्वेत वराह कल्पे जम्बूद्वीपे भरत खंडे आर्यावर्तक, हमारे देश का बता देना, आर्यावर्त नाम। जी, जी। फिर अजनाभ वर्ष पड़्या, तो भरत इतने राजा, न्यायप्रिय राजा थे, ऋषभ देव के 100 लड़के उनमें सब बड़े थे। अरे भरत, फिर उन्हें इतना न्यायप्रिय, प्रजा इतनी मोह ली, सारी प्रजा कति चुच्ची उच्ची दुनिया न्यू कहना, बोला जी, हम तो अपने देश का नाम आपके नाम पर धरें। बोले नहीं, नहीं बता। बोले ना जी। फिर बोला भाई सब कुछ न्यू राजी है तो माल थारी वाले। तो बार तो जब जी। मैं पता है। तो ये हमारा, ये उनका बस, उनके नाम से ये वो है। जी। भरत खंडे आर्यावर्तक देशांतर्गते पुण्य क्षेत्रे, अक न्यू कहते हैं दूसरे सारे, ऋषि के बाद सारा सब बके हिंदुस्तान में। बोला फलाने ऋषि भी, फलाना भगवान भी। अरे यो जो भारतवर्ष है ना, यो उस जो विराट पुरुष है ना, विराट पुरुष भगवान है, जो सारा सब कुछ उसका मां समाया है, उनका मस्तक सही ओड़ है, हृदय। तो मस्तक में सब कुछ सारा सौदा है। और उड़े की और कितना की खुदा कोई चीज है। वो जो बिचाले कमा उड़े जागी, किसी ने सामान बेचना चाहे, कोई वो साइड में जाके बेचेगा, बिचाला नहीं कर बेचा, टंटरो पर है। बिल्कुल ठीक बात। बस उड़े जाके बिक रही कोई चीज है। तो वो था उपदेश करने के मारे, उड़े भला होते भले आदमी, न्यू भाई, यो सुधार हो जाए, यो सुधार हो जाए। तमाम अपनी उनको संस्कृति की, जी। उसको फैलाव के लिए वहां वो करें। आदित्य से ब्रह्मणि द्वितीय परार्धे श्री श्वेत वराह कल्पे जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्तक देशांतर्गते पुण्य क्षेत्रे भारतवर्ष क्षेत्रे हरियाणा क्षेत्रे ग्राम परावर जितना चढ़ेगा उड़े तो बोले जा एड्रेस होए। रास्ते कलयुग, ये कलयुग में करे हमने। जी। कलयुग प्रथम श्रेणी। अब 4,32,000 वर्ष आयु है कलयुग की, इतने ही जो उसका चौथाई रहेगा, इतना तो प्रथम चरण कहाँ गया। और फिर चौथाई तक जब आधे भाग में ला, जब कह देंगे हम द्वितीय चरण। द्वितीय चरण, हाँ जी। और तृतीय न्यू चतुर्थ न्यू है। तो ये 5124 साल बीत लिए, 25। तो उसके कलयुग के। तो ये 4,32,000 में तो बहुत बड़ा पड़ा है। इतने प्रथम चरण बोला जाएगा। जी, जी, जी। यो एड्रेस है, वो जो बता दम। जी, जी। पर ये कली प्रथम चरण में मुख्य समझ रहे, सारी चीज बोल दी, फलाना सम्मत कौन सा 2080 है। क्योंकि यो इस सन से पहले शुरू हुआ था, 57 साल पहले, इसलिए यो बोला जाएगा हमारा, संस्कृति का हमारा। जी, जी। अमुक संवत, विक्रमी संवत 2080। अमुक मासे कौन सा महीना है भाई? श्रावण मासे, भादवा लागे, भादो मासे। कौन सा पक्ष है? अमुक पक्ष है, कृष्ण पक्ष है। अब कृष्ण तिथ कौन सी है भाई? आज एकादशी। एकादशी तिथ हो। अमुक बासरे, अब भाई बार कौन सा है? एतवार, आज रविवार बासरे। अमुक गोत्रोत्पन्न, कौन सा गोत्र अपना गोत्र होता भाई? मैं कहूंगा कौशिक अष्टांग, मेरा शासन अष्टांग है, जी। और गोत्र कौशिक, कौशिक अष्टांग गोत्रोत्पन्न। अमुक नाम भाई भरत नाम सर्वमाम, अहम पितरो तर्पण कर्म करिष्ये, जो भी कर्म करना है, या अहम पितरो श्राद्ध कर्म करिष्ये, या शादी संधि, ज्या का भी संकल्प बोल रहा हूँ, मैं बोल के जी। संकल्प तै बेटा बेटी पराई हो, ये यो सभी दिया, बिना विधि अनुसार मिला ना सब कुछ। सतपथ गोपथ विधि भागवन सब कर्तव्य निष्फल हो गया। हाँ, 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 हाँ। बेईमान ने मंगन ने गांठ गांठ में चल हो गया। जय हो, जय हो। ये विधि है भाई, न्यू करण की। जी। फिर विधि अनुसार आप प्राप्त होगा। फिर छठी ठिकाने जागी। जी। और भगवान सूर्य का साक्षी बना लिया, डाक तार का। रजिस्ट्री होगी है। ये मेरे कई हाथ में देखा नहीं पड़ेगा डाक। हाँ, हाँ, बिल्कुल। दर मिल जाएगी। फिर हमने कह दिया, भाई, पितरो मन अहम पितरो तर्पण कर्म करिष्ये। कर दिया मैंने भाई, वो जल था जो पी लिया, हाथ धो लिए। हाथ धोकर फिर अपना जनेऊ लेके भाई, और मतलब जितने अपने पहले तो तीन अंजलि, पहले तो तीन अंजलि ब्रह्मा, विष्णु, महेश को अपने न्यू के न्यू नदी में उसमें जल करें, दोनों हाथ करते हैं, अच्छा, ये अंगूठे के नीचे करते हैं। नीचे के न्यू, यो देख लिया, बता दिया। जी। ब्रह्मास्तर्पणताम, विष्णुस्तर्पणताम, रुद्रस्तर्पणताम। दे दिया। तो जल में अपना घरा हो तो भाई उसमें जल मिश्री डाल दिए, तिल डाल दिए, देवताओं के सफेद तिल और हर पितरां के काले तिल। जी, जी, जी। भाई ब्रह्मास्त्र बंदा, विष्णु तो उधर दे दिया उनको। फिर जने उन दोनों कंधा पे लिया, गले में माला की लिया। फिर दोनों, अरे तमाम देवताओं को, ऋषियों को यहाँ ये तृप्त करो। सनक, सनंदन, सनकादिक, सनत कुमार, विश्वामित्र, जमदग्नि, भारद्वाज, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, पुलह, पुलस्त, कर्दम, अत्रि, भृगु, अंगिरा, अष्ट वसु, 11 रुद्र, 12 आदित्य, अश्विनी कुमार, 33 करोड़ देवता, सब के सब तर्पण धाम। यहाँ से सब तृप्त दिए। जी। सीधे हाथां तै। ब्रह्मा विष्णु की सीधे हाथां, इनकी सीधे। फिर 16 कंधे पे लिया। और दक्षिण दिशा में हमारे महापितर यमपुर, इधर दक्षिण दिशा में है, वहीं पितरलोक है। वो दिशा न्यू न मुंह करना चाहिए, मुंह पाछा नहीं फेरना चाहिए, वो प्राप्त हो चीज ने। जी। मैं तने को बात समझ तेरे कर मुंह करे ना, जब वो बात वो प्राप्त हो। हाँ जी, हाँ जी, हाँ, बिल्कुल। तो फिर जितने मेरे कुल के पितर हैं, उसका नाम है फलाना दादा परदादा, तर्पण ताम फलानी परदादी, तर्पण दादा फलाना, तर्पण दादी, नाम किसा दादी का नाम था भाई फलाना दादा, सपत्नीक तर्पण ताम, और सब हमने कर दिया। पिताजी फलाना तर्पण ताम, और भाई माता और जो कुछ सब, जो सबको दे दिया। और फिर नाना नानी को जरूर देना पड़ेगा, ना तो ये सारा ही ना लागत, समझौता है। और क्यों दे से नाना नानी ने? जब शादी बिना सिरा नागनी जरत्कारी ने बरिया बेड़ा आस्ती ने करया मामा नाना जी का पार। मैं तो अपनी बेटी ने सूं ब्याहण में तैयार। दुनिया न्यू बेटी ने ब्याहती, बेटी बाप का शुक्र मनाती, जैसे स्वर्ग में गए थे ययाति जिसके दे होते थे चार। बेटी से भी वंशावली चल है, बेटी होगी तो उनके माँ बाप की तो होगी गति मुक्ति, क्योंकि उनने जल देना पड़ेगा। ये मैं अपने नाना ने सब विधान से। जी। अब नाना फलाना तर्पण ताम, नानी फलानी तर्पण ताम। क्यों देते? अगर नाना नानी ना होते तो माँ कित आती? सही बात। और माँ नहीं थी तो हम कित आए? न्यू बोले। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये रहस्य की बात बता दूंगा मैं। हाँ। जिसी गुरु जी अंदर सुनी थी। बिल्कुल ठीक है। बेरा, वो देख, जितना बेरा है, मैं उतना ही बात बता सकूं। हाँ। तो वो उनको सबको तमाम तर्पण ताम, तर्पण ताम करे गए, भूले बिसरे। इसमें और फिर पितरों की इस तरह से तर्पण ताम और हमारे उससे उनको तीन तीन अंजलि सब ताईं देनी पड़ेगी, फलाना तर्पण ताम, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा, तस्मै स्वधा। जो हम आहुति द्यां सां, जो अग्नि में वो द्यां सां, जब उस स्वाहा का नाम करते हैं। जी। तो स्वाहा अग्नि देवता की स्त्री का नाम है। जी, हाँ। वो उस बिना नहीं करता, क्योंकि या शक्ति है, पहला नाम लिया जाएगा उनका। गौरी शंकर, राधे श्याम, पहला राधे का, सीताराम, ब्याह शादी चिट्ठी का मां पहला श्रीमती लिखें, श्रीमती एंड श्री। हाँ जी। कुआ पूजन हो चाहे, बिल्कुल। अरे देख जमाना, इब स्कूलां में नाम लिखण लागे, पहला माँ का नाम। अरे फिर बाप। हाँ जी। शक्ति ही ना होए ना बोलने के में। बिल्कुल जी, बिल्कुल, हाँ, ये बिल्कुल। भाई, गेलवान ले जाए, हाँ। अच्छा बाबा, एक अच्छा, फिर उनको दे दिया। भाई, सब तर्पण ताम, और तीन अंजलि फिर कोई भाई भूले बिसरे हैं, भाई भी तृप्त ताम, तृप्त ताम, और फिर उस करने के बाद और फिर नहाने धो पाछे यो कर दिया तर्पण, रोटी मान लिया कोई आदमी ब्राह्मण जमा दिया या जिसको भी अतिथि को खुआ दिया, फिर नहाने धोने के बाद जो धोती हमने या कच्छा सुखा था ना, वो जब निचोड़ना नहीं चाहिए, वो इतना नहा के उन्हें धर दे उसको अच्छी धोती ने। फिर जो हमारे दाह का मां नहीं आए, जो मतलब 10 साल, 12 साल तक नीचे मर जाए, उनकी तो वो चिता में नहीं करते हम, हाँ। वो तो दबा देते हैं। जी। और जीव नु कहीं जहाँ फिर निवास सर, उस तो प्रेम हो शरीर से, जहाँ जला दे। अगुड़े तो भरम तना आंडी जाके फिर गंगा में मुक्ति करा दे। और जो आदमी हमारे कुल के पितर की तो खूगे बोला भाई उड़ै गा था, हरिद्वार आया ना, बम्बई गा था भाई, बोले और वैष्णो देवी रल गया। तो जिनका न्यू पता ठिकाना न्यू नहीं, केर कनर जो दाह में नहीं आए, वह जो ना, क्योंकि वह उनकी मुक्ति नहीं, वह भूत प्रेत जिंद बने रहे। तो वह उन पितरां में शामिल नहीं, सही बहुड़े पितर पितर ले हैं जिनकी गति मुक्ति हो रही है। और सही बूझा था पितर तक घणे लाख में तो एक आधे की मुक्ति होण पाई, या तो 90 साल तो ऊपर आरो चले जा जब पितरेश्वर कहलावा है, ये कर्मा करके न वे मिलने से। जी। और ना तो वह उड़े तो उस धोती का निचोड़, कच्छा का निचोड़ जल है ना, वो प्राप्त होगा उन्हें। वो प्राप्त होगा। अच्छा, ये मतलब, तीनों अंजलि हमने कर दी, उसके बाद निचोड़ा है? उसके बाद निचोड़ा है। हाँ। उसको वो न प्राप्त होगा। इवनों का वह तो दुखिया नहीं ना, अरुण नाम फिर याद नहीं करा, वह उड़े तो उन्हें मिलेगा। उन्हें छोड़ दो। ठीक। भाई, बाकी बात तो सो दे रहे, मन्नै इतना घणा बेरा रहा, कुछ गुरु जी तो सीखी बात ही। क्या बात कर रहे हो बाबा? एक संशय भाई, अगर इसको किसी के कोई शंका हो तो पूछ लेना कोई। एक संशय और रह गया छोटा सा। हाँ, हाँ। आपने ये अंगूठे का इशारा तो कर दिया, हाँ। लेकिन ये बताया नहीं। अब जैसे अंगूठे के मां कै जल जाना चाहिए, अंगूठे मां कै तरड़ी पड़े। जैसे हाँ। आपने भाई शुरू में बताया कि भाई हम जो है, हाँ, हाँ। अंगूठे के, दोनों अंगूठे के हाँ, नीचे के। नीचे दबा लेंगे। पर सीधे हाथ से सीधे देंगे। जी। भगवान सूर्य की तरफ मुंह करके। हाँ जी, हाँ जी। तो हमने क्या करया? हाँ। पहले दो जो करे एक बार। हाँ, दो ब्रह्मा विष्णु महेश। ब्रह्मा विष्णु महेश। हाँ। और फिर सभी देवताओं को। सभी देवताओं को दे दिया। ये हमने इस विधि से कर दिया। हाँ, दे दिया। फिर दाहिने कंधे पे ले आओ जी। और दाहिनी दिशा में दक्षिण की तरफ मुंह। हाँ। और अंगूठे के मां कै जल। अंगूठे के मां कै जाना चाहिए। अगर हम नहा रहे हैं दरिया में, उसमें तीर्थ में जहाँ, तो उड़े जल लेकर और दोनों हाथां से करे जा, नहीं तो अपना 16 हाथ तक करना, एक हाथ मेरे में लोटा है, तो यहाँ जल डाले जाऊंगा और मैं अपने उनके पितरों के नाम ले जाऊंगा। जल जो ना, इस अंगूठे के मां कै पड़े। 16 हाथ के अंगूठे में। 16 के मां कै। हाँ। और मुंह इधर है। दक्षिण में। हाँ। जी। न्यू विधि अनुसार करोगे तो इसी कौन बात बोला जो ना होला। हाँ, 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 हाँ। जी, ईश्वर सारं का जी। हैं? दया करो जी। भाई, होगा सब कुछ। अच्छा, ये एक चीज और बाबा। बड़े सारे लोग हैं ऐसे जो संस्कृत का ज्ञान नहीं रखते। हाँ। उनके लिए कैसे करें? हाँ, सुनो, मैं बताऊंगा वो। सर, तो ये म्हारे वो पंडित हरिकृष्ण थे ना, वो बता रहे थे, बोला, देखो रे, वो पंडित जी की बात भी सुन लिया थे। बोला, देखे, हम न्यू कहते, मखा जी ना बेरा याद है। बोला, वा लक्ष्मी चंद ने कह रहा कि, बोला, श्रद्धा धर्म दोनों चाहिए जी। आए गए डॉक्टर ने। हाँ, हाँ। बोला, के ये मल्तानी बेचने वाले, हाँ। डेरे वाले, झुग्गी झोपड़ी, पर बोला, कोई पाछले कर्म प्रारब्ध हैं, उड़ै जन्म हो रहा, पर उसकी रुचि सारी सब क्या न माने। बोला, पतरा है, घेरा बूढ़ा है, और लंगोटी उड़ै उसके ऊपर बाल्टी पानी लेकर नहा लिया, नहा कर एक लोटा पानी का ही कर लिया, पर बेरा तो कोनी न्यू क्या का केर के ना। पर तरह तरह से भगवान तै पर, हे भगवान, हे सूरज नारायण, मन्नै बेरा कोनी न्यू केर के ना, मेरे पितरां धोरै यो जल पहुंचा दिए भगवान। श्रद्धा। हो गया मंत्र। पहुंच गया रे। जय हो। न्यू जा है। जय हो, जय हो। न्यू जा भाई। हाँ, श्रद्धा। ये वो अंतःकरण शुद्धि बात। उसको उन प्रेम भाव में और भगवान से प्रार्थना करते हुए और आंख्यां में आंसू आ गए, अंतःकरण शुद्ध हो गया। न्यू शुद्ध हो गया। पार हो गया लेवड़े। पार हो गया। जय हो। मिल गया, मिल जाएगा। बेशक एड्रेस ना सा, जिसने न्यू सुना, उस बिना तो काम ना चले, वो फिर डोर टू डोर आने लग जाएगा। अरे जो फलाना, उसका था फलाना, म्हारे धोरै भी, हमने पुलिस में नौकरी करी ना, एड्रेस था ना। शिव कुमार शर्मा। हाँ, चल, उड़ै जाना था भाई। बाबा, ये तो पितरों का तर्पण आ गया। हाँ। तो इसमें दोनों विधि आगी। हाँ। एक तो जो श्लोकाचार के साथ करना चाह रहे हैं, करना है। और एक भाव के साथ जो करना चाह रहे हैं, हाँ। वो दोनों। सहज सहज करने लग जाओ, पहले अपना वो करते रहो भावना से, श्रद्धा से। और फिर अपने सहज से सीख भी ले, तो 2 मिनट का काम सै। बिल्कुल, बिल्कुल। तो ये एक यू प्रश्न कई बार आवे है श्यामी। हाँ, हाँ। पितर, हाँ। ये कौन हुआ है? इब तो इसमें सुधीर टाइम लगा, पर मटेरियल तो तेरा यो भी भरण का है। यू बस संक्षिप्त में ले लो। मेरा, हैं? संक्षिप्त में ले लो। पितर तो जो ना, बहुत उनमें तो कति करोड़ां में तै एक जणा जाण पावै सै। पर हमारी न्यू सोचां भाई, कदे न्यू रह गया हो, कदे न्यू रह गया हो, को रह गया हो, तो उसकी भाई गति मुक्ति कराने के मारे हम उसने भाग दे दिया। जी, जी। हाँ। वो वैसे तो ये जिस तरह ऋषभ देव भगवान का उत्तरदी बताई थी मैंने। जी। ऋषभ देव सतस्वरूप री ने जो 84 लाख जूनी है, उन का माई पितर जूनी भी है, देवता भी, सब कुछ आ गया उसमें। जी। ऊंच नीच कर सब जीवों में भिन्न भिन्न रूप दिखाए, ऋषभ देव सतस्वरूप री ने पुत्रों को सिखलाए। पुत्रों को सिखलाए। सब तै तले जात कौन सी सै, सब तै ऊपर कौन सी सै? तो न्यू कहा, चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते। एक तो स्थावर, एक अस्थावर। जो स्थित सैं पेड़ पौधे, भाई चाहे को काट दो, चाहे घाम ओले बरसे जाओ, सब तो तरल, इनमें जीव है, या जात, या भी जूनी है। हाँ, हाँ, हाँ। या सब तो तरली जून सै, कितै नहीं हल सकते। जी। चेत अचेत प्राणियों में अस्थावर सिद्ध होते हैं, उन तै ऊपर तो जो हांडण फिरण आले हैं ना, वो ऊपर सै। और हांडण फिरण आळां में सबतै तळै कौन है? जिनका पां भी कोना, सांप और गंडेवर पेट का ही ताणी घुसड़ जी, जी, जी। चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते हैं, उनसे ऊपर सर्पादिक आदि जंगम जीव ठिकाणा छूट होते हैं। और पशुआं में भी कैटेगरी है। अक म्हैस का आगे तू मारी जा, कोई सारी जगाली जाएगी। और आधे पशु हाथी, घोड़ा, ये सीख जा, भी चौड़ा चौड़ी छाती कर दे, वो उनकी जाति ऊपर हिंद है। जी। न्यू है। पशुओं में पशु ज्ञान युक्त, फेर मनुष्य जंग जोते। और मनुष्यों में वो श्रेष्ठ मनुष्य जो सुकर्म का फल बोते, जैसे कर्म करे बंदे ने वैसे ही फल पाए। ऋषभदेव सत स्वरूप री ने पुत्रां को सिखलाए। मनुष्यों से ऊपर भूत गण आदि, फिर गंधर्व गण जारो, गंधर्व गणों से किन्नर गण, देख किन्नर गण जिन एक कितनी ऊंची जात सै। जी, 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 जी। किन्नर गण आले, फिर गण किन्नर के पछाणो, किन्नर गणों से सिद्ध गण आच्छे, फिर देवता जाणो। किन्नर गणों से असुर गण आच्छे, फिर देवता जाणो। देवता में इंदर बड़े, ब्रह्मपुत्र दक्ष बखाणो। फिर इंदर तो बड़े दक्ष बता दिया है, क्योंकि दक्ष आदि ने सृष्टि बढ़ा के ये कर्म कराए। ऋषभदेव सत स्वरूप ने पुत्र ने सिखाए। जी। दक्ष आदि से शंकर बड़े, दक्ष आदि से शिव शंकर बड़े, जो ब्रह्मा से बर पाते, ब्रह्मा से सत विष्णु बड़े, जो उनका पूजन चाहते, सत विष्णु से ब्राह्मण गण बड़े, जो सबके पूजे पाते। कदे बिन ब्राह्मण बिन अग्नि न होते मन के चाहे। ऋषभदेव सत स्वरूप ने भाई, बात बहुत रह गई, पर बात क्या भाई, फिर वो भूल जाएंगे ना। या पूरी तो कर दो। जो मतलब के बता लिया, वो फिर उड़े तो बता के विराट रूप बता दिया अपने जी ने। जो उस विराट। ओहो। वेद रूप प्राचीन मूर्ति जो भगवान के उससे मुख लिकड़े थे ये वेद। उनके स्वरूप स्टार्ट हुई जब से। वेद रूप प्राचीन मूर्ति जो ब्राह्मण धारण करते। वेद रूप प्राचीन मूर्ति जो ब्राह्मण धारण करते, अवगुणों का, सत्य दया संतोष दया तप आदि आठ गुणों में फिरते। अवगुणों का त्याग करके सद्गुण हृदय धरते। सत्य दया, राज द्रव्य धन इच्छा बन, न्यू सबर से कार्य चलते, उसको ब्राह्मण के सबर का कोई बात नहीं। सबर से कार्य चलते। जी। ब्राह्मण बीच बास विष्णु का, ब्राह्मण बड़े बताए। जो हाँ, उसमें वो पलड़ी उसमें होता बोला, वेद रूप प्राचीन मूर्ति जो, ना भाई, पर अगली में होती। बेशरम बेहया कुकर्मी भाई, नीचा आदमी नहीं, अपने सब क्या है ना, अपना बड़ा मानना है, कोई ना मिला वो के जो। पर तरतीब वेदों की दिया इस जो बताई। जी। बेशरम बेहया कुकर्मी आपा बड़ा जताते, ले खड़ताल हारमोनियम ढोलक कह के पॉप के जाते। रावालन, हाँ। सताते ही वो उसकी लाइन या थी, वो बिल्कुल तोड़ की। ब्राह्मण बीच बास विष्णु को जिनको नीच बताते। लक्ष्मी चंद की भी धी बेटी करें और उनको घराना सताते। अरे बोला एक ऋषि दयानंद का ऑर्डर लेकर हम सोते आने जाए। बोला बहाना तो उसका ले रहे हैं। अरे बोला वो तो मेरा सब कुछ था, उसका बहाना लेके क्यों बामणन का बकला है? जी, जी, जी। क्यों नरक में जाओ? बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो, जय हो। भाई फुर्सत में करा, क्यों सुधार संसद इतना मेरे।